करने के बाद घंटा बजाएं ताकि आप दूसरा अपडेट घंटा भी मिस ना कर पाएं। तो नमस्कार और जय जोहार संगवारी हो, हमन पहुंचेन दाई मन करा खेत म धान लुवत रही, देख सकत हो धान के बीच में बैठार दे हे मोला धर उखार के, भाई बनाबो कहिके राखी बांधबो, झिल्ली फिल्ली बांध के कहात हे। तो दीदी आप मन के स्वागत हावे। नमस्ते। हम कुछ नहीं समझते। का नाम हावे दाई? मोर मेनका पटेल। अउ तोर वो? विनीता चंद्राकर जुंगेरा। जुंगेरा खरे। त मैं ह तोर से जानना चाहत हों, ये धान लुए ला हस? हाँ। के रुपये रोजी में हस? 160। अउ भात बासी खाए ल बैठे रहे हो, का का साग खाए हो? हमन ह दाल, करेला, खट्टा भाजी, फूलगोभी। अउ? अउ काला खाबो भाई? चटनी। अउ मछरी साग ला नहीं बतावत? नहीं, नहीं खाना वाला तो। नहीं खाओ? अभी वोटिंग चलत हे, खाए नहीं मिलत कथे। अरे वोटिंग चलत हे, खाए नहीं मिलत कथे। पैसा के समस्या हे अभी। पैसा के समस्या हे? हाँ। बढ़िया, तो मैं कहत रहे हूँ, रावण हा काकर डौका हे? रावण मंदोदरी डौका हे, काकर डौका हे? मंदोदरी डौका हरे? का? रावण ला काबर मारे जाथे? रावण ला काबर मारे जाथे? रावण के, राम से मुक्ति पाए बर रावण ला मारे जाथे, अउ सीता ल छोड़ाए बर। राम से मुक्ति पाए बर मतलब मोर समझ नहीं से, बताओ फिर। रावण हा जब मरही त हे राम कही त ओला मुक्ति मिलही। हैं? अउ सीता ला जब रावण हा मरही त सीता ला उहाँ से उठा लही राम हा। सीता लही रावण, राम हा। राम हा। रावण हा लेगे रहिस अउ राम हा लही। हाँ। हाँ। ते कंफ्यूज हस, ते बने बता। राम हा लेगे रहिस, रावण हा लही सीता ला। रावण हा लेगे रहिस। हाँ, कोन लही दीदी? हनुमान हा। सीता लही? हाँ। हनुमान हा सीता लही लंका ले। त कोन हा लही? राम लही नहीं राम। रामायण देखथो त नहीं देखो? चार गाल। आज आखिरी उरकाय के। लास्ट उरकाय के। त? रावण ला काबर मारथे तेला बता दीदी के। ये बता दीदी। ये देख बता भाई। रावण ला मारथे, रावण ला मारथे त दसरहा मानथे। हाँ। हैं? त रावण मरथे त दसरहा मानथे, त रावण मरथे तेकर उपलक्ष्य में दसरहा मनाए जाथे। मरथे त गा। हैं? त राम ला ओकरे सेती मारथे का? रावण के उद्धार करे बर राम आ रथे। रावण के उद्धार करे बर राम आ रथे, बहुत जबरदस्त बात बोलिस हे। त दीदी, हमन ये जानना चाहबो, राम के हाँ। बाबू कोन हे? राम के बाबू दशरथ हे। अउ दशरथ के के झन टूरा रहिस? चार झन। काय काय नाम रहिस? राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। राम हा बनवास काबर गिस हे? राम हा बनवास गिस हे, कैकेयी के एम गिस हे, मतलब भड़कावा में। अच्छा, भड़कावा में गिस हे। हाँ, मतलब, वचन दे रथे राजा दशरथ ला। हाँ, कोन हा, राम हा? नहीं, कैकेयी हा वचन दे रथे। अच्छा, कैकेयी दे रथे। कैकेयी वचन दे रथे राजा दशरथ के कि काबर कि ओहा, नहीं, एम जा रथे, ओ लड़ाई में जा रथे नहीं, त कैकेयी हा ओकर हे करथे, मतलब बान वान चलाथे नहीं, त ओकर बचाए रथे। सारथी बने रथे। सारथी बने रथे, त कैकेयी कथे कि राजा दशरथ हा, मतलब, जे मांगबे तेला दूहूं कहे, त मैं नहीं मांगों, समय आही पर मांगहूं कथे। त राजा दशरथ हा, कैकेयी हा राम ला, अयोध्या नहीं, छी का कथे, दशरथ ला कथे कि मंथरा है नहीं, मंथरा हा ओला भड़काथे कि तोरो बेटा हो गे, ए करे के लाइक, राज्य करे के लाइक, सिंहासन में बैठे के लाइक कहिके। त उही समय में ना कैकेयी कथे कि नहीं राजा साहब, मैं आज वचन ला मैं हारत हूँ कि मैं मांगहूँ, आज वचन हारे रहेस तेला आज देते है, अइसे कथे। त राम ला बनवास भेज अउ मोर बेटा ला गद्दी में बइठार कथे। भरत हे कथे कैकेयी हा। कैकेयी हा। ओकर सेती बनवास गिस राम। बनवास गिस राम हा। कोन कोन गे रिहिस बनवास में? बनवास राम, लक्ष्मण अउ सीता। अउ तुमन के घाव गे हो? हमन एको घाव नहीं गे हन। हमन तुम्हार घर झगड़ा होथे त नहीं हो, तुम्हार घर भैया होथे हा? हमन बिक्कट झगड़ा। पहली कोन मनाथे? हैं? पहली? पहली वो मनाथे। अच्छा, रिश्वत लेथो मतलब? नहीं। पहली वो मनाथे? हाँ, दोनों जन मन एक मना होता है। ऐसे का? हैं? बहुत, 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 बहुत जबरदस्त जवाब दिसे। अउ अच्छा, मोला बता पहली, तुम्हार शादी होइसे? हाँ। कब होइस शादी? 2001 में। 2001 में होइस शादी ह। त लगभग तुम्हार शादी करीब ना 22-23 साल हो गे। हाँ। त तोला देखे बर वो आय रहिस हे कि तेहा गे रहिस? वो गे रहिस गा, कहीं हम आ जाबो। वो गे रहिस हे? त एके नजर में पसंद आ गे? एके नजर में नहीं, दू तीन घाव गिस त पसंद आइस हे। दू तीन घाव गिस त पसंद आइस हे? काय काय बात करे हो पहली? हम कहीं बात नहीं करे, समय नहीं चलत रहिस, 20 साल पहली ये बात है, अभी होत हे। 20 साल पहली नहीं चलत, माने बातें नहीं करे रहे हो? हाँ, हाँ, ना फोन नहीं रहिस हे। आजकल फोन हो गए हे, बात करत हे, लड़की लड़का घूमे ल जात हे, ऐसा समय, ए जमाना नहीं रहिस हे। त पहली देखे बर गिस हे, के घाव गे रहिस भैया देखे बर? दू घाव। दू घाव गिस हे? ओकर बाद सगाई कतक दिन में होइस होही? सगाई ह ऐसे तैसे 15 दिन में। 15 दिन में घलो सगाई हो गे? हाँ। शादी साल भर में हो गिस होही। लइका पूछी। 3-4 महीना में शादी, समय में शादी होइस हे। अच्छा, त हमन हा जैसे अभी पंजा छाप कमल छाप के चलत हे, त ओकर बारे में बात करबो, त आपके क्षेत्र में विधायक के काकर ज्यादा जोर हे? हमर में तो अभी जोर सबो झन के हे। माने सबो कोई पैसा खाहो? नहीं। हमन 1 रुपया सबो झन नहीं मिले। चिल्ला लाते, लेकिन अभी हमन ला कोई कहीं कहे नहीं है। हाँ, चॉकलेट खाए बर नहीं दे दाई? हमन ला कोई कहीं नहीं। टूरा जान मन ला पौवा मिलथे, टूरी जान मन ला कहीं नहीं मिले।